जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना एन्दरा एरा बेद्दकचकत, नाम इन्ना एरा बेद्दकचकत नन्ना। नन्ना यानी इदिन हिन्दी नू एन्दर बअनर, तो इदिन बअनर क्रिया। तो इदी के बारे नू नाम इन्ना अकना गही चिहुट ननोत तेखड़ार की नन्ना एन्दरन बअनर, अरा नन्ना गही एवंदा डाड़ा मनी, इदिन भी नाम तेखड़ार की हनी अकना गही चिहुट ननोत। तो देरी मल नन्ते हुए लगे ओरे नन्दन, नाम इन्ना अकना चिहुट ननोत नन्ना। तो नाम हिन्दी नू भी इदिन बचचका रहचकत कि नन्ना एकदा भी नलख गुट्ठी हनी नन्तारी मन्तारी अदिन एन्दर बअनर, नन्ना बअनर, यानी क्रिया बअनर। तो इदिन नाम अक्कुन कुँड़ुख़ नू नाम इदिन तेखड़ार की अकना गही चिहुट नन्दन। तो लगे ओरे नन्दन। नन्ना, इदिन हिन्दी नू एन्दर बअनर, क्रिया। इदिन नमा गे अकना चाड़ रई, नन्ना मने क्रिया मनी, एन्ने मतलब हिन्दी भी और कुँड़ुख़ भी अकना नमा गे चाड़ रई, ताकि नमा एन्दरा नाम बिड़ना नू जब भी टूड़ा कादत, तो नमा गे एन्दरा रहत रई, अइय्या नमा आजकल कंपटीशन एन्दरा रहत रई, हिन्दी हूँ नमा गे टूड़ना रहत रई और नमा कुँड़ुख़ भी हनी टूड़ना रहत रई। तो हिन्दी और कुँड़ुख़ अख़ोत तो नमा गे और भी बढ़िया रई, और भी दव रई। तो नाम एरदत नन्ना। तो एका बक अरा बकपुन, बकपुन ती नलख मन्ना मलता नन्ना अख़तारई, अख़तारई अदिन एन्दर बअनर, अदिन नन्ना बअनर। बअनर। एकासे का नाम कुछ उदाहरण भी एरोत लेओत। इसन एन्दर बाचकी रई, नन्ना एन्दरन बअनर, नन्ना एका बक अरा बकपुन ती नलख मन्ना मलता नन्ना अख़तारई अदिन नन्ना बअनर। एकासे का तो नाम एग्जाम्पल भी एरोत, उदाहरण भी एरोत, एकासे का मनी से। तो इदिन नमा गे तनी सुन अख़ना रई, तो नाम तो एन्ने भी अख़दत कि एन्दराम भी काम गुट्ठी, एन्दराम भी नलख गुट्ठी मनी अदिन एन्दर बअनर, नन्ना बअनर। बस नमा गे इदिन रटना मल्ला, बस नमा गे मेद्दो नू ओक्ताना लेओना रई कि आसान तरीका से, सन्नी से, सन्नी ते एकासे मनो से, बस नमा गे बुझना रई, समझना रई बस। तो एकासे का एन्दरा पहला नंबर नू एरदत उदाहरण एकासे का रामस टटखा मोखा लगदस। अक्कुन नम्है एड़पा तरा भी खूबेम टटखा गुट्ठी रई हते। ई एग्जाम्पल चिओन लेखा होरमर एकदम झट से एकदम समझरोर कालो। तो रामस टटखा मोखा लगदस। इसन एन्देर नलख हनी मना लगी, तो मोखना नलख मना लगी। एन्देर नलख मना लगी, मोखना नलख मना लगी। दूसरा नंबर एरदत नाम। दूसरा नंबर नू एन्दरा, सीता धुमकुड़िया काला लगी। तो इसन एन्देर मंजा केरा, सीता धुमकुड़िया काला लगी। तो इसन एन्देर मन हनी एन्ने मा होदत। इसन नाम और बढ़िया बनाबआ सकदत। इया भी कोई दिक्कत मल्ला। इदिन रहचा नहीं तो कोई दिक्कत मल्ला। सीता धुमकुड़िया काला लगी। तो इया एन्देर हनी, एन्देरा मना हेलरकी रई, एकदम हनी इसन हनी, इसन मेन एन्देरा मना हेलरकी रई। तो इसन काला लगी आद मना हेलरकी रई क्रिया, नन्ना मना हेलरकी रई। रामस टटखा मोखा लगदस। तो इसन एन्देर की हनी क्रिया मना हेलरकी रई, एन्देर नन्ना मना हेलरकी रई, तो मोखना इसन नन्ना मना हेलरकी रई। और सीता धुमकुड़िया काला लगी, तो इसन काना हन्नी मना हेरकी रई, काना नन्ना, हने नन्ना मना हेरकी रई, क्रिया मना हेरकी रई। तो नाम एन्देर नंजकत अक्कुन, नन्ना अख़ना गही चिहुट नंजकत, नन्ना एन्देर बअनर, एक बार बचआ के नंजदन, नन्ना यानी क्रिया, एका बक अरा बकपुन ती नलख मन्ना मलता नन्ना अख़तारई अदिन नन्ना बअनर। एकासे का रामस टटखा मोख़ा लगदस, इसन मोख़ना नन्ना अख़तारआ हेरकी रई, और सीता धुमकुड़िया काला लगी, इसन हनी काना अख़तारआ हेरकी रई। तो इदिन एन्देर बअनर, इबड़ा नम्है जे एग्जांपल रई, उदाहरण रई, इदिन बढ़िया से नमा गे अख़ना रई, मेद्दो नू ओक्ताना लिखना रई, ताकि नाम अख़ोत कालोत। तो नाम इदिन ईरकत, अब नन्ना गही एवंदा डाँड़ा मनी। तो नीम भी बचअर की बरआ, बाचका रहचकन, चेरो, तो नीम बचचका रहते, निंदम हने आसरा नन्दन का नीम भी बचचका रहते तनी मनी। तो नन्ना गही एवंदा डाँड़ा मनी, नीम भी मन्नु घोख नना। तो नम्है हिन्दी नू एकासे नन्ना गही दो गो डाँड़ा मनी, अन्नेम नम्है हनी कुँड़ुख़ नू भी नन्ना गही दो डाँड़ा मनी, दो गो डाँड़ा मनी। तो अदिन नाम अख़ना गही चिहुट नन्दत। नन्ना गही एंड़ गोटंग डाँड़ा मनी। नन्ना गही एवंदा डाँड़ा मनी, एंड़ गोटंग डाँड़ा मनी। एकदा एकदा मनी, नीम भी मन्नु घोख नना। एकदा एकदा बनी। नीम भी मन्नु घोख नना। नन्ना गही एंड़ गोटंग डाँड़ा मनी, एकदा एकदा मनी। तो पहला नंबर नू मनी नन्तुऊ मलका नन्ना। और दूसरा नंबर नू, दूसरा नंबर नू एन्दरा मनी, दूसरा नंबर मनी नन्तुऊ रऊ नन्ना। दूसरा नंबर एन्दरा मनी नन्तुऊ रऊ नन्ना। अब इसन गना कुँड़ुख़ नू टूड़का चिकर, मगर कुँड़ुख़ नू अक्कुन नमा गे दुइयो नू कंफ्यूजन अक्कुन भी रई। कि एकदा देखी अकर्मक क्रिया और एकदा देखी सकर्मक क्रिया। यानी कि नाम कुँड़ुख़ बचना के संगे संगे तनी मनी यदि हिन्दी मा एरदत होले नमा गे एन्दरा हूँ मा बुझारआ हेरी। तो नन्तुऊ मलका नन्ना, यानी एन्दरा मंजा केरा, ईद मंजा केरा अकर्मक क्रिया। अकर्मक क्रिया। और दूसरा नंबर नू नन्तुऊ रऊ नन्ना, ईद एन्दरा मंजा केरा, ईद मंजा केरा सकर्मक क्रिया। अक्कुन चिहुट नन्दन एन, अक्कुन उम्मीद नन्दन का कुँड़ुख़र गे नमा गे होरमत गे समझ नू बरचा होते। का नन्तुऊ मलका नन्ना यानी अकर्मक क्रिया और नन्तुऊ रऊ नन्ना यानी सकर्मक क्रिया। तो नाम अक्कुन ईरकत नन्ना गही एंड़ गोटंग डाँड़ा मनी, यानी दू गो डाँड़ा मनी। पहला नंबर रई नन्तुऊ मलका नन्ना, यानी अकर्मक क्रिया, और दूसरा नंबर रई नन्तुऊ रऊ नन्ना, यानी सकर्मक क्रिया। उम्मीद नन्दन एन कि होरमर गे मेद्दो नू उक्की केरा होते। इदिन नमा गे वीडियो की संगे संगे दिम बचते बचते एकदम पूरा अख़ना कना रई, ताकि नमा गे बाद नू फिर से एरना गही हनी मल हनी पड़ारना चाहे। वीडियो नू नाम चार बार एरर की पूरे दिन मेद्दो नू ओक्ताना गही चिहुट ननोत। तो एक दो बार एन बचदन चले, एंग्है गने संगे संगे ओरे नना। नन्तुऊ मलका नन्ना यानी अकर्मक क्रिया, नन्तुऊ मलका नन्ना यानी अकर्मक क्रिया, और नन्तुऊ रऊ नन्ना यानी सकर्मक क्रिया। इन दूसरा नंबर नन्तुऊ रऊ नन्ना यानी सकर्मक क्रिया, दूसरा नंबर फिर नन्तुऊ रऊ नन्ना यानी सकर्मक क्रिया। तो नाम ईरकत अक्कुन, अक्कुन नीम भी मन्नु बअना गे घोख ननके, नन्तुऊ रऊ नन्ना, ईद एन्देर क्रिया हिकी? तेंगा, ईद एकदा नन्ना हिकी, इदिन हिन्दी नू एन्देर बअनर, नन्तुऊ रऊ नन्ना मने सकर्मक क्रिया। एन भी चिहुट नन्दन का नीम भी मन्नु बआ हेलरकदर होले, ईद हनी मेद्दो नू ओक्का लगी होते, नन्तुऊ रऊ नन्ना, यानी एकदा क्रिया हिकी, ईद हिकी सकर्मक क्रिया, और नन्तुऊ मलका नन्ना, ईद एन्देर क्रिया हिकी, तो ईद हिकी अकर्मक क्रिया। एक बार फिर बआ संगे संगे, नन्तु मलका नन्ना, इद एन्दर क्रिया हिके, इदिन हिन्दी नू एन्दर बअनर, तो इदिन बअनर अकर्मक क्रिया, और नन्तु रऊ नन्ना, इदिन एन्दर क्रिया बअनर, तो इदिन सकर्मक क्रिया। उम्मीद नन्दन मेद्दो नू केकरा होते। तो नाम अक्कुन इबड़न तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोत। तो इदिन मिटकादन सीधा। वीडियो एकासे लगी भैया, लास्ट नू कमेंट नना की जरूर तेंगके, अरा लाइक ननके चिके, ताकि एंगा गे एन्ने मोटिवेशन ख़क्खरती रओ, ख़क्खरकी रओ। एन अक्कुन अपने से तनी सुना एकदम शॉर्टकट आइडिया नू समझाए के कोशिश नन्दन। एकासे लग्गी कमेंट नू तेंगके। नाम एक सन्नी बेड़ा ती एन्दर नंजका रअदत, नाम खाली किताबी भाषा नू पढ़ते बरचका रअदत। लेकिन एन अक्कुन अपने से तेंगना के चिहुट ननोन, जा बग्गे मनो अमदम। तो डाँड़ा हनी नन्ना गही एवंदा डाँड़ा मनी, तो नन्ना गही दू डाँड़ा मनी। पहला नंबर नू एन्दर रहचा नम्है, बा नीम भी मन नू घोख नना, एन्दर रहचा। तो नन्तु मलका नन्ना। और दूसरा नंबर नू एन्दर रहचा, एन्दर रहचा, नीम भी मन नू घोख नना। तो दूसरा नंबर रहचा नन्तु रऊ नन्ना। अब इदिन हिन्दी नू एन्दर बअनर, ओन तरा हिन्दी, ओन तरा हनी, मतलब इदिन नन्तु मलका नन्ना, हनी नन्ना, इदिन एन्दर बअनर हनी नू, हिन्दी नू। हैं? तो इदिन बअनर अकर्मक क्रिया, अकर्मक क्रिया। अरा इदिन एन्दर बअनर नन्तु रऊ नन्ना, इदिन एन्दर बअनर हिन्दी नू, तो इदिन बअनर सकर्मक क्रिया। सकर्मक क्रिया। तो नाम अक्कुन इदिन एन्दर ननोत, तिखड़ार के अख़ना के चिहुट ननोत। अइय्या भी एन अक्कुन निमन एन्ने मल तेंगोन कि ईद कर्ता मइय्याँ एन्ने हनी असर पड़ारी, एन्ने असर पड़ारी, एन्ने ननर की इदिन मा तेंगोन। एन तंगआ, यानी बाचे इदिन एंग्है स्टाइल गही, यानी शॉर्टकट कुना सन्नी कुना नू तेंगना गही चिहुट ननोन, ताकि नमा गे होरमर गे मेद्दो नू ओक्को कालो, ईद एंग्है प्रयास हिके। फिर नीम एकासे लग्गी, एकासे लग्गी अदिन लास्ट नू कमेंट नना के तेंगके। नहीं तो फिर बाद में एंगा किताबी भाषा नू टूटता गे लग्गो, इदिन एन अपने से तेंगा हेलरदन। जैसे कि इसन एरा, नन्तु मलका नन्ना, यानी अकर्मक क्रिया। इय्या एन्दरा मना सकी, इय्या एन्दरा मना कालो, ईद हनी का, हनी नन्नस मइय्याँ दिम बोध पड़ारी, जैसे एन्दरा, रामस कादस। तो एन्दर कालर कादस इस एकदम इय्या में दिखा, इय्या में एकदम बोध पड़ारा है कि एतवस मोख़दस। मोख़दस। ई देखा, ये बोध पड़ारा है कि इय्या में एकदम बोध पड़ारा है, एतवस मोख़दस, इय्या में एकदम हनी बोध पड़ारा लगी अन्ने रई। अइसन और एन्दरा मना कालो, इय्या एन्दरा मना कालो और सोमरस एन्दर नन्दस। कादस गे मंजा केरा सोमरस एन्दर नलदस, नलदस। तो इदिन एन्दर मना लगी, एकदम नन्तु रई, अइय्या में एकदम बोध पड़ारा है कि रई, या तो इदिन एन्ने मा समझरदत, तो बस इदिन एन्ने समझरा कि रामस कादस, एतवस मोख़दस, या सोमरस नलदस। तो ईद एन्दर मंजा केरा, नन्तु मलका नन्ना अकर्मक क्रिया मंजा केरा। इदिन एन्ने सन्नी कुना नू अख़ना रई। और इदिन दूसरा नंबर नू एरदत, नन्तु रऊ नन्ना, यानी एन्दर मंजा सकर्मक क्रिया। इदिसन एन्दर रहचा अकर्मक क्रिया, इदिसन एन्दर रहचा सकर्मक क्रिया। इदिन नाम बढ़िया से और तिखड़ार के अख़दत, ताकि नमा गे इदिन एरर की इदिन और बढ़िया समझ नू चइल बरो। जैसे इदिन एरा इसन, पहला नंबर रओ, एतवस टटखा मोख़दस। तो सकर्मक क्रिया नू एरा, नमा गे मेन अख़ना एन्दरा चाड़ सकर्मक क्रिया नू कि एन्दराम भी टटखा मोख़दस या एन्दराम भी मोख़दस, या नमा गे इदिन अख़ना चाड़ रई कि एन्दराम भी मुंजुरना या तो बग्गे मन्ना या तो खतम मन्ना, ई सब मुंजुरना, ई सब समझ नू बरओ तो नमा, ई सब हनी मनो तो एन्दरा अख़ना रई इदिन नमा गे सकर्मक क्रिया। जैसे इसन टटखा मोख़दस, तो टटखा मोख़ा हेलरकदस तो टटखा मुंजुरा हेलरकी रई कि मला? इदिन तेंगा, टटखा मोख़ा हेलरकदस तो टटखा मुंजुरा हेलरकी रई कि मला? तो टटखा मुंजुरा हेलरकी रई। तो इदिन नमा गे अख़ना रई सकर्मक क्रिया, एन्दराम भी मुंजुरओ, चाहे बढ़रओ, चाहे घटरओ, चाहे बिगड़ारओ। तो इदिन एन्दर मनो कालो? सकर्मक क्रिया मनो कालो। इदिन नमा गे एन्नेम एरा कि इदिन अख़ना रई कि इदिन एन्दरा कि सकर्मक क्रिया। जैसे कि इसन फिर नाम एरले होआ, एकासे का नू, जैसे फिर एन्दरा, रामस अम्म ओन्दस। रामस अम्म ओन्दस। अब इसन एन्दर मना हेलरकी रई, रामस अम्म ओन्दस। तो अम्म मुंजुरा हेलरकी रई कि मला? अम्म मुंजुरा हेलरकी रई मा? तो इय्यम नमा गे मेन पॉइंट इदिन धरना रई कि सकर्मक क्रिया एन्दरन बअनर, इदे गे एकासे का एग्जांपल। नम्है बिड़ना नू जब भी मिनी, तो नम्है बिड़ना नू इदिम मिनी का हनी, बस खाली इदे गे एकासे का उदाहरण मिनी कि रामस अम्म ओन्दस, इद एन्दरा हिकी, सकर्मक क्रिया हिकी का अकर्मक क्रिया हिकी, यानी इद एन्दरा नन्तु रउन हनी नन्ना हिकी का नन्तु मलका नन्ना हिकी। तो इन्नेम नमा गे अख़ना रई का इय्या एन्दरा पता चला लगी, रामस अम्म ओन्दस। तो अम्म एन्दर मना लगी, मुंजुरा लगी, मुंजुरा लगी मला। तो इदिन नमा गे अख़ना चाड़ रई कि इसन एन्दर मनी एन्दर मला। तो इस्ते कुना नमा गे एन्दरा पता चलरआ लगी, इस्ते कुना पता चलरआ लगी कि मा, कि इय्या अख़ना रई नमा गे सकर्मक क्रिया नू का एन्दराम भी मुंजुरआ लगी, चाहे बढ़रआ लगी, चाहे घटरआ लगी, होले अदिन नमा गे अख़ना रई कि सकर्मक क्रिया हिकी। बस इदम खाली अख़ा सकर्मक क्रिया धरआ अख़ा, बस अकर्मक क्रिया अपने आप धरओ कालो। तो इदिनुम एंग्है तेंगना गे हनी मेन उच्छिस रहचा। अक्कुन नाम फिर एरदत मेन हनी रहचा। और नाम एरदत एन्दरा टेनस। नम्है कुँड़ुख़र नू ऐसे ऐसे नामे रहत रई। टेनस असमा मोख़दस। टेनस असमा मोख़दस। इसन भी एन्दर मना लगी। टेनस असमा मोख़दस, असमा मुंजुरा हेलरकी रई कि मला? तो एसकान भी अगर असमा मुंजुरा हेलरकी रई, एन्दराम भी मुंजुरा हेलरकी रई, चाहे बढ़रआ हेलरकी रई, चाहे घटरआ हेलरकी रई, या बिगड़ारआ हेलरकी रई, घटड़ारआ की खराब मना हेलरकी रई, आद नम्है एन्दर क्रिया मनो कालो, आद मनो कालो सकर्मक क्रिया। और फिर ईद मनो कालो हनी अकर्मक क्रिया। तो नम्है मेन अख़ना इदिन चाड़ रई कि नाम इदिन अख़दत का नेका सकर्मक क्रिया एन्दरन बअदत, फिर अकर्मक क्रिया अपने आप नम्है धरओ कालो। तो इदे एंग्है सन्नी कुना प्रयास रहचा कि एकदम शॉर्टकट नू ताकि तेंगदन चिदन एन्ने, काहे कि होरमर गे आजकल एन्दरन रहत रई, शॉर्टकटे मा अख़ना रहत रई, पहें फिर भी शॉर्टकट मल तेंगोन बअदन, लेकिन फिर भी एन्ने ना थोड़ा लग्गिया कि नमा गे बुझना नू बग्गे हनी आसान मनो बअर की, सेब्बा मनो बअर की इदिन एन्ने तेंगकन चिकन। तो एन उम्मीद नन्दन कि नमा गे होरमत गे नन्ना यानी क्रिया समझ नू चिल बरचा और क्रिया गही एवंदा डाड़ा मनी, नीम भी बआ मन नू घोख नना, क्रिया गही एवंदा डाड़ा मनी, तो क्रिया गही एंड़ गोटंग डाड़ा मनी, एंड़ गोटंग यानी दो गो डाड़ा मनी, एन्दरा एन्दरा मनी, तो नन्ना मलका, नन्तु मलका नन्ना, और दूसरा नंबर नू एन्दरा मनी, तो नन्तु रऊ नन्ना, दो प्रकार की क्रिया मनी, और दोनों क्रिया ना हनी, नाम अख़ना हनी अक्का चिका। तो एन्नेम नाम इबड़ा गे भी नाम सवाल उत्तर भी ननोत, लेकिन अक्कुन इदिन इन्दम रहचा। अब नाम एन्दरा एरोत, और इसन एन्दरा मनी, अब इसन इदिन इन्दम मुंजरा केरा एकासे एग्जांपल भी नाम ईरका चिका। अब नाम इसन एन्दरा रई, नन्ना, नन्ना क्रिया। अरे, इद एन्दरा मनी काली, इद मनी काली अन्य क्रिया। अन्य क्रिया। तो नन्ना नन्ना क्रिया यानी अन्य क्रिया, ईद ज्यादा चाड़ मल्ला। तो ईद भी एला, ईद भी कै गो क्रिया मनी? ईद अन्य क्रिया भी काय मनी, तो अन्य क्रिया पाँच गो मनी, पाँचों क्रिया निसन टूड़ा चलदन, बस इदिन खाली एन्ने मखना रई कि अन्य क्रिया पाँच गो मनी, तो पाँचों क्रिया के नामे गही अख़आ लेवा, या तो फिर इन्दा मखा कि नन्ना क्रिया एवंदा मनी, तो अन्य क्रिया एवंदा मनी, तो पाँच गो मनी। पहला नंबर नू एन्दा रई, सूरा नन्ना, दूसरा नंबर नू एन्दा रई, जोड़रका नन्ना, और तीसरा नंबर नू एन्देर मनो कालो, तीसरा नंबर मनो कालो, पिंजका, पिंजका मंजका नन्ना, और चौथा नंबर एन्देर मनो कालो, चौथा नंबर एन्देर मनो कालो, तो चौथा नंबर मनो कालो संगरा नन्ना, और पाँचवा नंबर एन्देर कालो, पाँचवा नंबर एन्देर कालो, पेसना। पेसना नन्ना। तो नन्ना नन्ना यानी अन्य क्रिया, बस इदिन खाली नामे अख़आ लेवा, सूरा नन्ना, जोड़रका नन्ना, तीसरा नंबर नू पिंजका मंजका नन्ना और चौथा नंबर नू संगरा नन्ना और पाँचवा नंबर नू पेसना नन्ना। बस इदिन खाली एन्ने में अख़ना खाली कि हाँ, नन्ना अन्य क्रिया है, एन्दा मनी, तो अन्य क्रिया मनी, यानी पाँच गो मनी, इदिन पाँच गो डाड़ा मनी। और मेन तो नम्है इदिन अख़ना रहचा कि नन्ना एन्दरन बअनर, और नन्ना गे एवंदा डाड़ा मनी, तो दुग डाड़ा मनी, अदिन नाम एरका चिकत। पहला एन्दरा मनी, नन्तु मलका नन्ना, और दूसरा मनी, नन्तु रऊ नन्ना। तो नम्है इसन इन्ना इन्दम रहचा, नाम एरका चिकत। तो नम्है इसन वीडियो मुंजरी, तो वीडियो एकासे लग्गी होले कमेंट नू तेंगके। एंगा सन्नी सुना प्रयास रहचा एन्ने थोड़ा शॉर्टकट नू समझाना गे, बुझुरकर का मल बुझुरकर अदिन तेंगके, और दव लग्गो होले लास्ट नू लाइक ननके चिके, अरा सब्सक्राइब ननके चिके, और भी संगी बगर सन शेयर ननके। इन्दम बादन होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।